बीजे रो धन धूड़ जेड़ो हमजणो। अरे। और पराई स्त्री मां बहन ज्यूं हमजणी। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार वई। पार वई। नहीं तो लिख्यो है। अरे। बीजे रे धन री आस करी तो है, आपनो चाणक्य नीति में आ बात लिख्योड़ी है कि वो धन आप 10 साल तक राख सको। अरे। 11वों साल लागती वो चक्रवर्ती ब्याज सहित थोरे घर में धन जातो रे, घर में कदी रे नी। रे नी। लागती वो चक्रवर्ती ब्याज सहित थोरे घर में धन जातो रे, घर में कदी रे नी। रे नी। और बीजे री लुगाई रो संग करियो। अरे। तो महात्मा लिख्यो, पर नारी सोने सुरी न पोंस ठोड़ से खाय। खाय। और धन बिसरे जोबन हरे पथ पंछों में जाय। जाय। और जीवत काढ़े काळजो पछे मुए नरक ले जाय। पर नारी का रासणा ज्यूं लसण की खोण। अरे। अरे सोने सोने खाविये प्रगट भये निदान। निदान। अरे लसण नी कुळियों बंद कमरे में जान खाजो, काची कुळियों नी सुगंध ए टाळ कदी रे कोनी। रे नहीं। और भगवान विष्णु और लक्ष्मी जी खमा बाप। आपस में झगड़ो हो गयो। लक्ष्मी जी के मर्त्य लोक में भगत है म्हारा। म्हारा। विष्णु भगवान के थारा भगत कोनी, उठे भगत है जका म्हारा। अरे लक्ष्मी जी के उठे थारा भगत कने करिया, उठे तो भगत है जका सब हाँ, आपां रे हाले। म्हारा, क्योंकि पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। दाई। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, अन पैसे बिन लोग बाकी हुई हंसाई है। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग, अरे कलयुग के समझ में तो भाई पैसे की बड़ाई है। बड़ाई। खमा बाप। लक्ष्मी जी के उठे भगत म्हारा ही है, तो के आज तुम्हार कर दो। हाँ। भगवान विष्णु भगमा कपड़ा पहरिया। खमा। साधु रो रूप बणायो। खमा। अन कोई बालोतरे जेड़े हेर में आया, कोई हेठां रे बंगले जगे जान अलख लगाई। अलख। सेठ बारे आयो। अरे। के सेठ थोड़ा पाणी पिला दे। खमा। के बापजी मों पधारो। के नहीं भाई, म्हे हों साधु। हाँ। अन काले लागे सोमासो। हाँ। बढ़िया जगह देख सोमासो बेहों, पछे 2 महीना अठी अठी फिरों को। खमा। उण हेठ कियो, बापजी क्यों चिंता करो, म्हारे घर में अठे जगह घणी, आप अठे म्हारे घरे ही चौमासो कर दो। हाँ, 4 महीना कट। भगवान साधु वेश में कह रे, तू 4 दिना गांव रा बूढ़ियों ने हेलो कर दे। खमा बाप। म्हे बैठे पछे 2 महीना उठोंला कोनी। हाँ। के बापजी थाने उठोणे कुण, आप बिराजो। भगवान चतुर्मास में बैठ गया। खमा। लक्ष्मी जी भगमा कपड़ा पहरिया। खमा। जोगण रो रूप धारण कियो। अरे। उण हागी बंगले जगे जान अलख लगाई, अलख निरंजन। खमा। सेठ बारे आयो, के सेठ थोड़ा पाणी पिला दे। के बापजी मों पधारो। मों गयो सेठ, झारी भर लेन आयो पाणी। और लक्ष्मी जी के भाई सेठ दूजे रे व्रत में म्हे खाणो पीणो करो कोनी। लक्ष्मी जी गादियो झोली में हाथ, चांदी री गिलास निकाली। खमा बाप। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, के इसमें डाल दे। हाँ। और गिलास पाणी भराई, दो ही गुटका लेन फंड आ गिलास फेंकी। अन हेठे के बापजी हाथ में सूट गई, की करे? हाँ। के नहीं भाई, एक बार ई व्रत ने काम में लो, दूजी बार उण व्रत ने काम में लो कोनी। तो के बापजी मों पधारो, थोड़ा भोजन कर लो। हाँ। लक्ष्मी जी के भाई धापोड़ा हूँ, म्हारे तो काले लागे सोमासो, कठी जावा दे। हाँ। के बापजी थे मों पधारो, दो ग्रास ही लेजो। अरे। जगे गया थाल सजेड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी व्हियोड़ी। खमा। लक्ष्मी जी के रे सेठ, मैं पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो जीमो कोनी। गादियो बीजोड़ी झोली में हाथ, होने रो थाल निकालियो। खमा। माथे हीरा पन्ना जड़ियो, के इसमें डाल दे। हाँ। भोजन परोसियो, दो एक गिलास लेनो, पड़िया पत्तल थाली कीकर फेंको? अरे। वो थाल फेंकियो। के बापजी, के थने कह्यो नी, एक बार ही व्रत ने काम में लो, दूजी बार उण व्रत ने काम में लो कोनी। यूज एंड थ्रो। यूज में लेके फेंक दिया करो। हेठ ऊभी ऊभी विचार करे, ए महाराज अठे सोमासो परो करे, तो कई थाल, कई गिलासों भेळी होई। के बापजी, म्हारे उठे एक महाराज भले सोमासे बैठा है, अन थे ही बापजी म्हारे घरे ही सोमासो कर दो। हाँ। लक्ष्मी जी के भाई, एक घर में दो मता नहीं हाले। हाले। का तो उण बाबे ने काढ बारे जको म्हे बों सोमासे, नहीं तो म्हे बों, शिव जी कहे उठे कठी सोमासो कर। हाँ। हेठ मों गयो भगवान विष्णु, के बापजी। के हाँ। बापजी, के हाँ, बोले के नहीं कहूँ है। के बापजी, म्हारे उठे बीजा महाराज आया। खमा। जको कहूँ म्हारे भाई रो घर रियो पवाड़े, थे बापजी उठे सोमासो कर दो। अरे। अरे मैं थने पहले कह्यो चार गांव रो ने हेलो कर दे, म्हे बैठे पछे उठो कोनी। हाँ। हेठ के बापजी होरा होरा उठो ठीक है, नहीं सोरों ने हेलो करूँ मैं। हाँ। भगवान विष्णु निकलिया बारे, लक्ष्मी जी मोय मुड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। खमा। लक्ष्मी जी कहता ने म्हारा भगत है, देखो धक्का देन काढे। हाँ। भगवान विष्णु तो बारे गया और लक्ष्मी जी भगवान विष्णु टाळ रे कोनी। रे कोनी। 2-1 घंटा तो लक्ष्मी जी 9 2 11, 11 दिया 33। सुबह उठ्यो हेठ, उठे नी तो लक्ष्मी जी नी भगवान विष्णु। हाँ। हेठ रो नोमो हूजो। खमा। दीवार माथे एक नोमो लिखियोड़ो देख्यो। अरे। के सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली निराम। राम। नहीं तो तू भगवान विष्णु ने प्राप्त कर सक्यो, नहीं लक्ष्मी ने प्राप्त कर सक्यो। खमा। तो ए भाग टाळ मिले। खमा। तो कहे कि गम है माळा अगम उजवाळा, फेरे कोई गुरु रा है जका बाळा। बाळा। रणसाराम जी महाराज के तो गुरु रा कोई प्यारा है नी। हाँ। अई गम है माळा अगम उजवाळा, फेरे कोई गुरु जी रा बाळा। बाळा। अरे रणसाराम मस्त माळा में, पछे जन्म मरण भव टाळा। टाळ। और संतों सतगुरु दीन दया। दयाला, तन मन धन अर्पो गुरु आगे, कटे पाप जमजाळा, संतों सतगुरु है दीन दया। दयाला। एक बार और बाप हूँ कदी बैर नी बसावणो। अरे। अने भाइयों कदी दोतिया नी करना। भाई भाई तो हमेशा ही प्रेम राखणो। कई भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखळ जाय। कई आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। क्योंकि भाइयों री भीड़ तो भाई भांगे, बीजो नहीं भागे। अरे। भाई भाई तो हमेशा प्रेम राखणो। अरे। इधर जो केन भंवर जी, दो हगा भाई। अरे। अटूट प्रेम। अरे। अति प्रेम। अरे। घणो प्रेम। अरे। पण मोटा होया तो दोई भाइयों रो कियो ब्याव। अरे। ब्याव होयो तो बेटो देराणी जेठाणी रे आपस में बणे नहीं। अरे। लुगाई नहीं बणे, कहूँ इलाज करो? न्यारा वे, ओई इलाज है दुनिया में, भी तो कोई इलाज नहीं। अरे। दोई भाई हो गया न्यारा। अरे। हमें एक बीजी रो देराणी जेठाणी मुंडो देखणो नहीं सावे। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई कयो, देखो थोरे नैनकियो भाई आपणे आंगणे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण मैं वेवा नी दूं। के गैली मारे भाई लाओ नी बात करे, हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं नी। अरे। भाइयों भाइयों में प्रेम हो, पण गैल की हमजावे की करे। अरे। अब एक मेहमानों ने रोटियों जिमान, रात रो मोटोड़ो भाई गयो नैनकी भाई रे घरे। अरे। जान के देखे थार भाभी री एड़ी आदत है। अरे। थार भाभी रो एड़ो ओंगो है। ओंगो है। थार भाभी रो एड़ो हबाव है। अरे। तू थारी भाभी हमें जोजे मती ने हेले रो काके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा सुबह बेगो आजे। अरे। पूरजी किरण काढ़ी, ओ मेहमानों रे बीच में बैठो अमल कसुमा हथायों करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ठा पड़ियो। अरे। लुगाई के आपरे टाबर मेलिए, जा था पापा ने बुला। अरे। है के था पापा ने बुला। अरे। ते कहता थारो भाई नहीं आवे, कीकर आयो पर गिरे। के गैली ये बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आप क्यों हेलो करने गया? सोनी बैठो बिगर मोन हो, के सो बैठो। अरे। आंगणे रोटियों रो हेलो करो ने मेहमानों ने। अरे। जणो भेळो जीमण नहीं आणो चाहिए। अरे। के गैली के टाळ कोई जीमण आवे। अरे। रोटियों रो हेलो कियो, नैनकियो भाई दौड़ियो, लोटो लेन फटाफट, फटाफट भाई सेणो रा हाथ धोवाड़े। अरे। अन लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। थे कहता थारो भाई नहीं आवे ने कीकर आयो आपणे आंगणे? अरे। गैली आयो तो बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आयो तो देखे अपर मेहमानों रा हाथ धोवाड़े। अरे। अपर। अरे। मेहमान कोई भंवर जी बैठियोड़ा थोड़ी वे। कोनी है। मेहमान तो हीर गई वे। अरे। गैल की ने हमजावे कीकर के अपणे मेहमान तो के सो धोवा तो। अरे। पण देखो मेहमान भेळे थाळी माथे जीमण नहीं बैठो सही। अरे। अन परो बैठो मारे बाप सो को धोबो पर धूड़ नोख दे थाळी में। अरे। गैली के टाळ कोई जीमे। अरे। भाई ने तो भाई रे बात कियोड़ी के थारे मेहमानों भेळो बेन को लूंदो हल्लो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे, घी घातणो मारे हाथ है। नई में सिस्टम, एक मेहमान आवे तो माटी रो बाड़ियो में उणो घी घाते। अरे। मेहमानों री थाळी माथे गंवा री रोटियों, माथे देसी खोंड। अरे। अन मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। मो जोन लुगाई है डोळा काढे, अड़ग में फट सीढ़ी गिर काढे। अरे। इन के रे मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? अरे। आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कर भंवर जी पतळकियो आकड़ खादी। अरे। पर तो थाळी माथे बाड़ियो आप कर दी ऊंधो। घी भरी थी थाळी, कोनों माथूं सिले न घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मो बैठी बैठी के टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे। अरे। के तू कळप मती, होश मती करे। अरे। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। अरे अड़बड़ियो तो होयो कहूँ, घी ढुळियो तो मूंगों माई। ए हगड़ा सो सोपड़ी था पछे तड़को देवा रो काम को रे। अरे। कैसो बाप सूं बैर, अन कैसो भाई सूं झगड़ो, झगड़ो। अन कैसो नीच को संग, अन कैसो ऊंच घर हासो, हासो। अन कैसी वेश्या की प्रीत, अन, अरे, कैसो है वैरी घर वासो। वासो। अरे बैताल नाग नहीं छेड़िए, पूंछ पटक पाछा फिरे। फिरे। अरे बैताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख करे। कौन? भगवान सूर्य। अरे। नव शीश 18 चरण, जीव तीन भुज चार। चार। और तुलसी तांको सिमरिए, तां बिना घोर अंधार। नव माथा। हाँ। तीन जीव। अरे। सूर्य भगवान है। हाँ। रथ में घोड़ो है, घोड़ो तो एक है। अरे। लेकिन उणने माथा हात है। हात। जिणने सप्ताल घोड़ो कह्या करे। अरे। और एक उणरो रथ हाके सारथी। हाँ। एक माथो उणरो, किता? दो। हाँ। और एक सूर्य भगवान रो माथो। अरे। ये तीन। हाँ। जीव तीन हो गया। अरे। और नव शीश 18 सरण, जीव तीन भुज है च्यार। च्यार। और तुलसी तांको सिमरिये, तां बिना घोर अंधार। धरती रे माथे सूर्य उदय नी हुवे तो अंधारो रहे। हाँ। और परभात रो मंगल आरती रो टाइम हो। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टोणो हो। खमा। अन कोई जागण में गया नी अठूं उठन। हाँ। मोटे दिन तो हमें उगण आलो, खासी जेत होगी। हाँ। जड़े है शमशेर रे कोनों में आवाज गई। गई। शमशेर के दिन उग्या, आ कहूं भला। मने ठा ई कोनी है। शमशेर दौड़न गी कोसरी कने। अरे। के कोसरी मासी, दिन उगे, हाची बात है, कूड़ी बात है? हाँ। कोसरी के बाया, मैं तो दिन उगोड़ो देखियो कोनी। तो किने पूछो? के अपणा बूढ़ा माजी बैठा। हाँ, बड़ों ने पूछो। बड़लों रे ऊंधी लटक्या करे बागलो। अरे। बागल ने जान पूछ्यो, माजी, दिन उगे, हाची बात है, कूड़ी बात है? अरे। वा के मैं तो बूढ़ी होगी, बर 95 लिया, मैं दिन उगोड़ो देखियो नी। तो किने पूछो? के अपणा राजा है, उन्होंने पूछो। अरे। तीन ही मिल गई गुगू राजा कने। खमा। गुगू राजा ने दिन उगे पछे दीहे कोनी। औंधे औंधे में दिन कणो उगे। अरे। औंधे री लकड़ी औंधे पकड़ी, घड़िया उजड़ जाय। जाय। कर रीस शमशेर सरी, सुण कोसर मेरी बात। बात। और दुनिया के दिन उगसी, हमें भोर भई परभात। परभात। अरे भोर भई है परभात, सुण मेरी बागल दादी। दादी। तीनों मिल मतो कियो, गया गुगू री गादी। गादी। बिन देख्या बातड़ी मैं कैसे कह देत। अरे। और तुम तुम्हारे घर जाओ, दुनिया रे सचपेत। अरे दुनिया रे सचपेत, औंधले धूम मसाई। अरे। अरे कहे कबीर सतगुरु बिना गहलो सूझे नाई। गहलो नाम रस्ते रो है। अरे। गुरु महाराज बिना रस्ते री जाणकारी वे नी। वे नी। अरे। क्योंकि दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। अरे। चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पदम धरे। अरे। अरे अजामील गज किनका तारी, बैकुंठों में वास वसे। वास वसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। दो घड़ी रो अंधारो हुवे। हाँ। अन उठन मुंडे हूँ राम जी रो भजन कियो हुवे। अरे। एक नाम परो लो। हाँ। तो सहस नाम अपने खाते चढ़े। जुड़े है। सहस क्या करे, 1000 ने। हाँ। एक मुंडे हूँ नाम ले तो 1000 नाम अपने खाते चढ़े। हाँ। क्योंकि प्रभात रो टाणो हुवे, ब्रह्म मुहूर्त रो समय हुवे, भगवान रो सीधो कांटेक्ट हुवे। अरे। इन वास्ते क्या हुवे? खमा। तो के किन्नी है आ बात, हाँ। हाची है, कूड़ी है? अरे, किन्नी आ जोण होयोड़ी है? होयोड़ी है। महापुरुष बड़ी सुंदर लेखनी लिखी और कहवे, आठों ही पौर दुनिया ने लूटे, सुख भोगे शरीर। अरे आठों ही पौर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिन रे बाण लागा गुरु गमरा, उन्हें मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं है शब्दों रा तीर। हे भगमा रंगिया मन नहीं रंगिया। अरे। अरे सूंठ रह्यो सब सीर। सीर। ओ घर त्याग बहु घर झेलिया, नहीं बुद्धि नहीं धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिन रे बाण लागा गुरु गमरा, उन्हें मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। के भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो है फकीर। अरे। अरे भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो फकीर। अरे ए हाल है फकीरों रा झूठा, कोई संत वो तो कर दो धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिन रे बाण लागा गुरु गमरा, उन्हें मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अहीं धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे नहीं बाना। अरे। अन ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। ईश्वरदास जी महाराज। अरे। एक तो अपने अठे ईश्वरदास जी हुआ। हाँ। बादरेस गांव में, और एक ईश्वरदास जी हुआ जोधपुर आगे है, बिराई गांव है, हाँ। जिण गांव रा प्रवीण संत हुआ। अरे। अपने अठे तो ईश्वरदास जी महाराज दो जणा है, मरियोड़ों ने सजीवन करिया। हाँ। ईश्वरदास जी है, पहलो नाम परमेश्वर रो, जग मंडियो है जोय। जोय। नर मूर्ख समझे नहीं, पछे हरि करे जकी ज होय। होय। कहे, सांगा जल थल ऊपरों ईश्वर तणी है आवाज। आवाज। अरे सांगा जल थल ऊपरों ईश्वर तणी आवाज। अरे। अरे बेगो आ बळन कर कोंबल बख्शण काज। काज। ईश्वर घोड़ा हाकिया भवसागर रे मांय। मांय। अरे ओ तारण वाळो तारसी, साइये पकड़ी बांय। बांय। अरे महाराज। लिखे। अरे। चंदन उगो हरिये बाग में, हेली हरख रही बन राय। राय। ओ तपसी भले ही उगियो, आवे सुरंगी वास। वास। आप तरे अवरों ने तारसी, दया घणी घट मांय। घट मांय। संतों कीधे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। एक है सज्जन पुरुष, गुरुमुखी आदमी हूँ और एक चंदन हूँ दृष्टांत दियो महात्मा। अरे। और नुगरे आदमी हूँ ने बोड़े हूँ महाराज दृष्टांत दियो। खमा। कहवे बांस उगो है पर्वत ऊगो पापी वांसड़ो, हेली थरक रही वनराय। राय। पर्वत ऊगो हे पापी वांसड़ो, हेली थरक रही वनराय। अरे। अरे ओ कपटी क्यों ऊगियो, कपट गांठ घट माय। माय। अरे आप बळे अवरों ने बाळसी, अग्नि घणी घट माय। घट माय। और संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे महाराज। दव लागो डर डूंगरों, पछे मिल गई झाळो झाळ। झाळ। बोड़ो है घणो वे न, जठे आपस में टकरी जणो आग पकड़े। अरे। ज्यों है दव लागो डर डूंगरों, हेली मिल गई झाळो झाळ। झाळ। नुगरा पंखेरू सब उड़ गया, उठे हंसा बैठा आय। हंसा आन बैठो। हाँ। वो चंदन है मुंडे हूँ बोल केवण लागो हंस ने। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? राज। अरे मैं बळूं हूँ पोंख्यों बायरा, मोरी जड़ों है प्याळों रे माय। ए भाई थारे पोंखों है, थूं उड़न अठूं जा परो। हाँ। थूं मोरे भेळो क्यों बळे? अरे। वो केवण लागो, फळ खाधा पत्ता मरोड़िया, मैं अठे रमिया डाळो डाळ। डाळ। फळ खाधा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। अरे थे बळो न मैं ऊबरो, पछे जीवणो किताक काळ। काळ। संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मैं अठे रमिया घणा डाळो डाळ। अब मैं तो है ऊबरो, थे बळो जणो पछे मैं ऊबर कहूं धोळो दिनकर। अरे। हंस और चंदन नो आपस में असला जी प्रेम देख खमा। भगवान इंद्र मेहरबान हुआ। अरे। पाणी री पोठों पड़े। हाँ। हंस चंदन रो प्रेम देखने पछे दूधों रा बूटा मेस। मेस। हंस चंदन रो प्रेम देखने दूधों रा बूटा है मेस। अरे। अरे कहवे है कबीर सा धर्मीदास ने, उठे नित नित नवला देश। अरे संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाए। मिट जाए। अरे महाराज। एक बार देव ऋषि नारद भगवान मृत्युलोक में पधारिया। अरे। और एक कोई हेठ और गिरजा ने अलख किया। अरे। वो सेठ गयो, आदर सम्मान कियो। अरे। अब वो है बढ़िया हगड़ी सेवा करी। हाँ। हमें जितरी बार भगवान आवे मृत्युलोक में, इतरी बार ही उण हेठ और घिरे जावे। जावे। क्योंकि प्रेम रो बंधन एक एड़ो अटूट बंधन है। हाँ। जठे मन लाग जावे ना। अरे। पछे तो ए मिलियो टाल नशो नी वे। हाँ। हमें जितरी बार आवे, इतरी बार उण हेठ और घरे जावे। हाँ। तो अपने में बूढ़ियों री कहवत है। अरे। कि भाई रोज रोज भेळा रहो नी, हाँ। मुंडे रो लोही परो मळे तो सुख दुख री बात कर सको। कह सको। वो हेठ के बापजी, थे भगवान उठे कदी जाओ? हाँ, विष्णु द्वार। तो के रोज उठे तो मारी हथाई हुए। हाँ, वो तो रोज सभा हुए, उठक बैठक ही उठे। हाँ। तो बापजी एक बात मारे पूछनी। अरे। काई पूछनो बता? खमा। के बापजी मारे बीजो कोई कमी कोनी। हाँ। पण हेर माटी री कमी है बापजी, टाबर कोनी। हाँ। अरे घणी पूछूं, आ बात क्यों नी पूछूं, थाऊ मारो प्यारो चेलो। अरे। काले थारे पूछन आऊं। हाँ। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। विष्णु भगवान बिराजिया, विष्णु भगवान ने के बापजी मारे एक मृत्युलोक में हेठ मारो सेलो है। हाँ। उने बापजी टाबर कोनी। अरे। भगवान विष्णु के ओ डिपार्टमेंट ऊपर कने कोनी। तो? ओ खातो है कोनी। हाँ, तो? तो कने बेदाता कने। हाँ। तो बुलाओ बेदाता ने। अरे। बेदाता ने बुलाया, बेदाता अपना चोपड़ा देख्या। खमा। और बेदाता चोपड़ा देख, हाँ। क्योंकि उण मृत्युलोक रे सेठ रे किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। है नी। अरे। भगवान नारद आया मृत्युलोक में, उण सेठ रे घरे गया, सेठ बड़ो राजी हुयो। हाँ। कि आज तो भगवान मारी बात पक्की पूछन आया है। पूछन आया। कि बापजी थे मारी बात पूछी? अरे। कि भाई भगत पूछी, पण थारी किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। सेठ विचार कियो रे, एड़ा ही कोई कर्म किया। हाँ। भगवान ने धन रो रुखवाळो दियो कोनी। अरे। कोई बात नी, ओ तो जमारो हुधारो। हाँ। मोटे मणियों री माळा लीनी हाथ में। अरे। भगवान रो भजन करे। खमा। और भगवान नारद पाछा बैकुंठपुरी में गया है। अरे। अन माह पूरो महीनो। हाँ। अन रात रो मूसळधार बरसात पड़े। अरे। अन माह रे महीने बरसात वे ने काई कहो पे? मावठो। मावठो। हाँ। मूसळधार बरसात पड़े। अरे। देखो गांव री गलियों में 3-3 फुट पाणी बहे। बहे है। अरे भाकर री खड़ा में कुटिया बणियोड़ी घास फूस री। हाँ। महात्मा कोई तपस्या करे। अरे। अन वो माथे झड़ लागो। देखो पूरो धूणो भरीज गयो पाणी। अरे। आधी रात रो टाइम हुयो, महाराज ने चिलम री बायड़ आई। खमा। तो ए माचिसों न लाइटर ए तो हमें बापरिया। हाँ। ते बूढ़ियों ने पूछो। अरे। बादी कुर्सी लेन पाड़ोही उठे लावण ने जावणो पड़तो। उधारो। अन लुगाई री आई पेसोण होती, सूले रो बायदी न पळींडे रो पाणी। पाणी। ओ कदी ए सतीवत लुगा कदी भीतर कूदे थे। हाँ। महाराज ने बीड़ी री बायड़ आई, महाराज के बादी हळगाऊं कहणो। हाँ। हेंग धूणो ही पाणी भरी गयो। अरे। महाराज उण यहीं शहर रे उण गांव रे मों फरे। खमा। आवाज लगावे, एक थेपड़ी दे उने एक बेटो, दो थेपड़ी दे जके रे दो बेटा। दो बेटा। अरे। जेड़े जिनने तृष्णा लागोड़ी वे, हाँ, उमंग। उनने रात रो नींद आवे कोनी। अन का पछे नव जणों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो झूठ बोलणी आदत वे। हाँ। अन दिन में एक बार मुंडे हूँ झूठ नी बोले, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे असला जी आगी पासी करणी आदत वे। हाँ। जके रे कासड़ो करणी आदत वे। अरे। अन दिन में अठी री टपाल अठी ने नी दे, जेड़े उने नींद नी आवे। अन का पराई भोम में परो जावे, अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। अन या पतिव्रता लुगाई वे, अरे। अन उणो घरो धणी बिछुड़ जावे, हाँ। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। अन या मोंगीलाल घणा आवता। अरे। माथे कर्जो घणो वे। हाँ, उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची। हाची कटे पासा देवाळी नीत वे तो नीत होनी हूँ तो बधाई फटाट कोंदे। अरे। अन या खने घणो धंधो वे, अरे। उण मिनख ने नींद आवे नी। अन या घर में बेटी वे मोटी। खमा। अन बाप री सामर्थ्य नी वे, उण बेटी ने परणावणी। हाँ। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बधवा रो टाइम वे, जिके रे घर में भोजन नी बणतो वे, अरे। तो भूखो ने नींद आवे कोनी। कई कूड़ो कुटीलो, कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होंस रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहू रणो बहू धंधारती मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो। अरे। तो जिने तृष्णा लागोड़ी वे, जिने उमंग लागोड़ी वे, हाँ। उणने नींद आवे कोनी। हेठोणी वा जागती, हेठोणी हेठोण जगाया। हाँ। कि बारी कुण हेला करे गली में, एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। हेठे के बोली बोली हुई जाए, बाबो खने कौन से मोन है? हाँ। देखो बेटा परा दे। अरे। अरे हेठोणी कयो खर्चो कऊं लागे मारे अठे, थेपड़ियों घणी पड़ी। हाँ, पिंडारा तीन है। तीन पिंडारा करियोड़ा। हाँ। के थारो जीव नी रहे तो जा देन आवरी। हाँ। हेठोणी की दो थेपड़ियों महाराज ने झलाई। अरे। महाराज रे दिल हूँ आई शब्द निकलियो, संतां रा वचन कदी खाली जावे नी। जा बेटा, आज हूँ नवे महीने थारी दो गीगिया होई। होई। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। हवे आई नवे महीने तो है, हेठोणी बेळो होयो, बेळो असला जी दो गीगिया होया। ठीक। फूटरा। हाँ। अब हेठोणी कमी क्या नी, होने रा पालणा, रेशम री डोरियां। डोरियां। अन बीच में हेठोणी बैठी घड़ी तो इण पालणे री डोरी खोंचे ने घड़ी इण पालणे री डोरी। तो देव ऋषि नारद भगवान पधारिया। हाँ। नारद भगवान मृत्यु लोक में आवता जणो तो उण हेठ रे घरे जावता। हेठ रे घर रे मों पड़न ढूका न टाबरों ने हींडता दीठा न भगवान एकदम ब्रेक लगाया। अरे। के रे बीजे रे गांव में घर में आयो रो, कऊं बात? बात कोई है? जड़े तो हेठ दौड़िया, हमें बावजी पधारो, पधारो। हाँ। अरे कऊं पधारो है, टाबर किणना लायो, सोरी कन लायो? खमा। के बावजी किणी सोरी को किनी। हाँ। ए तो दो थेपड़ियों रे बदले मिलिया। मिलिया है। उण टाइम भगवान नारद उठूं रवाने होया, वो हेठ हेला करे, बावजी ऊभा रो, थारे कोई चा, कॉफी, कोई ब्रेकफास्ट, नाश्तो बणाओ। हाँ। के तू मने जावा दे। अरे। गया बैकुंठपुरी में, जा भगवान विष्णु लड़ना मोंडिया। अरे झगड़ो मोंडियो। झगड़ो मोंडियो, मारे मृत्युलोक में एक ही सेलो है, वो ही थाने बावजी हावे कोनी। हाँ। भगवान के रे एड़ो नारद होयो कऊं, रियो बळे एड़ो काई? हाँ, दोते क्यों करे? के बावजी तो के थे कहता ने उणने किस्मत में बेटा लिखियोड़ा कोनी। हाँ। मारे आंखों दो पालणे में टाबर हींडतो देखन आयो, प्रत्यक्ष ने प्रमाण नी कोई जरूरत है नहीं। भगवान विष्णु के रे नारद, आपों ऊपरला घणी बैठा किणी दीधी आवेला। हाँ। कि आपों ऊपर भळे कुण है? अरे। के घणी बैठा रे। खमा। यूं करतो 10-15 दिन महीनो निकलियो। हाँ। वा बात पोंतरे पड़ी। अरे। अन भगवान विष्णु दियो यूं पेट रे हाथ। काठो। काठो। हाँ। अरे नारद मारे हा निकळे। हाँ। है कि मारो पेट दुखे, मारो हा निकळे। हा निकळे। के बावजी थारो पेट ठीक कीकर वे? हाँ। के जीवते मिनख रो काळजो लावे तो मारो पेट ठीक वे। ठीक हो जाओ। भगवान नारद के बावजी ठहरो, बस इयो गयो ने इयो आयो। हाँ, 2 मिनट ठहरो। भगवान नारद आया मृत्युलोक में, हागे गांव रे मों, गांव री गलियों में फरे। अरे। के भगवान रो पेट दुखे रे, कोई काळजो काढ दो, भगवान रो पेट दुखे, कोई काळजो काढ दो। अरे। हम काळजो काढ कुण देव? ठीक। अरे 500 रुपया नोट छूटो करावणो, मिनख तो छूटा पया को दे। उधर ही को दे। हाँ, काळजो कुण दे? हाँ। उण टाइम भगवान वे हागे संत मिलिया। अरे। अरे नारद जी, यो दौड़ो कीकर? के दौड़े कऊं, भगवान रो पेट घणो दुखे। हाँ। जको के जीवते मिनख रो सहीजे काळजो। काळजो। महाराज सुरो निकाल छड़ काळजो सी लीजा लीजा भगवान रो हा निकल जाए। अरे। वो काळजो ले नारद भगवान गया बैकुंठपुरी में। हाँ। भगवान विष्णु के रे नारद, मारे तो पेट टूटने थू गयो जे ठीक हो गयो। हो गयो। ओट आवणा मिट गया। हाँ। हमें थू जठूं काळजो लायो है, हाँ। उठे पाछो देन आव। देन आवरो। भगवान नारद पाछा दौड़िया, महाराज ने गोते जोइन लिया। अरे। के बावजी भगवान रो पेट हो गयो ठीक। हाँ। हम थारो काळजो तो जठे पाछो फिटिंग कर दो। फिटिंग करो। महाराज के भाई दिया हुआ दान हम वापस में नहीं लेते, ले जाओ किसी पंछियों को चुगा दो। अरे। नारद भगवान पाछा गया। विष्णु भगवान पूछ्यो, नारद कीकर? हाँ, कई याद आयो? के बावजी कीकर? हाँ। के कीकर कहूँ रे गेलिया, काळजा देवणी ताकत राखे, वे बेटा देवणी ताकत राखे। राखे। ये जो काळजो थारे कने को तो रो तो फिरने गयो मृत्यु लोक में। हाँ। तो ही काढन दे देतो। अरे। तो संत वे है, हाँ। जो कि संत है, रेख में मेख लगावणो केवल दुनिया में संतों रो काम है। अरे। इन वास्ते महात्मा, आ तो अपने खोसा तोड़ लागू रे। हाँ, लागू रे। પછી वा रावळे वाली कोई ढोली गयो ढोल बजावणे रावळे। ठीक। अने अड़धों बरसात हरू होगी। हाँ। तो हमें तो कहूँ प्लास्टिक वाली पुड़ियों आ गई। हाँ। पहला तो खाल रे में मंडी तो ढोल। हाँ, हम ढोल। इने के रे ढोल भींज जाई, हरदी जाई। हाँ। ढोल पछे बाजेला कोनी। हाँ। अन रावळे ओळबो दे। अरे। ने मेन मेमोण किती देर रा वे। अरे। थोड़ी देर में हमार बंद हो जाए। हाँ। भाकरी खड़ा रे मोय खबा बणियोड़ी, हूँ खबा रे मोय जान वो बह गयो, धके मेल दियो ढोल। ढोल। बरसात रिम झिम, रिम झिम बरसात बरे। अरे। वा खबा होती सेर री। अरे। सेर कठूं बेड़ो भीन तो आयो। हाँ। धड़बड़ाट करतो। हाँ। मो बड़ियो वो ढोल आपड़ियो माथे रे बाजियो धबीड़। अरे। अने सेर लगायो बैक गेर। रिवर्स। और दौड़ियो जावे, हमें हियाळ मिलियो के मामा इयां दौड़ो कीकर? हाँ, दौड़ो कीकर हो? के दौड़े कहूं रे, कोई प्लॉट माथे कब्जो कर दियो। हेलो। हैं के कोई धबीड़ बड़गी मो। हाँ। के बड़ी बड़ी धबीड़, हालो मामा पाछा। हूँ आने बताऊं, हाँ। हमार हालो। हाँ। अब वो हियाळ ने शेर पाछा गया, ढोली के एक तो शेर पाछो आवे ने एक पळा भेळी कर देना। हाँ, भेळी पळा कोण है? उणने शेर ने डर हो, आगो बैठो ने वो हियाळ नजदीक जान बैठो। अरे। ढोली बैठो ढोल माथूं लियो पादरणो। हाँ। ने कोई काकरो लेनियो फनायो। हाँ, कोन रे? कोन रे कनूं निकलियो ने बाजियो तंग तट। अरे। अने हियाळ शेर हुई धकी दौड़े के धबीड़ कोनी, मो बड़गी तंग तट। तंग तट। है के तंग तट बड़गी। अरे। जड़े गूंदे रे झाड़ माथे कोई बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के आज मोमो न भणे नी दौड़ो कीकर? अरे। के दौड़े कहूं रे के नी प्लॉट माथे कब्जो कर दियो, कोई बड़गी मो धबीड़। हाँ। हियाळ के धबीड़ को बड़ी, मने हेंग ठा, मो बड़ी हुई तंग तट। तंग तट है। अने बोंदरे के रे लड़ो मती, मारे भेळा हालो। हाँ। मने डोकरे हनुमान जी रो भाव आवे। हाँ। हमार थोड़े बताऊं। हाँ। हालो, हमें शेर ने हियाळ तो डरता आगा बैठा। अरे। बोंदरो जान उण खबा रे माथे बैठो। खमा। देवयोग ऊं कोई ऊंदरे रो बिल हो। हाँ। रेत जर्जन बैठो, बिल आर पार हो गयो। अरे। जोग ऊं पूंछ गिबरी बेड़ी मो। हाँ। अन ढोली 3.5 ओंठा लगे हाथ रे। अरे। पूंछ रे। हाँ। अन पछे वो मोट बैठो बैठो थोड़ो थोड़ो तोणे यूं पूंछ। हाँ। तो बोंदरो दांत भीड़े ने ऊंचो ऊंचो हुए। अरे। भळे तोणे ऊंचो ऊंचो हुए। अरे। देखी भाई, हमें भाव आयो जो कहीं कहे। कहे। जड़ बेटे लगायो जोर। अरे। का पूंछ हाथ में ही रही ने बोंदरो तो जावे दुयो हूँ धके। अरे। अरे के भाव पड़ियो वे तो कहता जाओ के। अरे। कयोड़ो है कोई धबीड़ है न कोई तंग तट है, मो बड़ियोड़ी खोसा तोण। खोसा तोण है। अपनी खोसा तोण मिटे कोनी। अरे। जणो हरिराम जी महाराज के खमा। के ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विस ऊगो भाण। भाण। अई ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विस ऊगो भाण। अरे। अरे हरिराम गुदड़ियो बोले, मने सतगुरु मिल गया सुजाण। सुजाण। अरे फकीरी जीवत जले है मसाण। कर लेणा निरसाण, फकीरी जीवत धुके है मसाण। मसाण। मन की लकेश अवलिया, तन की लकेश पीर। मन तन री दोनों लिखे, जिणरो नाम फकीर। हद की लकेश अवलिया और बेहद लकेश पीर। हद बेहद दोनों लिखे तो जिणरो नाम फकीर। तो कहे तो 2 महीना पहला मारे लटूरी जी ने परणाया ने उओ रे घरे हूँ। घरे हूँ है। इने ऊभी ऊभी ने री आई रे मारे हऊ ने मारे हो रे, केड़ो नाम राख्यो लटूरो। हाँ। री खान होई रवो ने। अरे। जद ते कोई बैकुटी आवे, चार जणा धके ने चार जणा लारे, ए भाई ऊभा रो। डबो, डबो। के डब्बा ने कहूं करी बाया, आदमी हो खत्म हो गयो ने लेन जाओ। हाँ। के इनो नाम कहूं तो? अरे। के इनो नाम तो अमरो, अमरो। अमरो। इने ऊभी ऊभी विचार के नाम अमरो हो। हाँ। तो मरियो कीकर, अमर रहणो चाहिए। हाँ, गिया कीकर। आन वो सोटो लफंगो बैठो। अरे। तो हेठ तो दे होशियार हुए। हाँ, बुद्धिजीवी। बुद्धिजीवी। हाँ। हेठ है, गाड़ी है भाई, हमें रवाने होने वाली स्टेशन छोड़ी। हाँ। उणो पहला हेठ 200 रुपये रो नोट निकालियो। हाँ। पहला तो ओळखाण के कई जगह रो, के मैं तो रूं जोधपुर, तो के मैं रूं घंटियाले। अरे। तो बाहर जावन जनो अपने नेड़े रो आदमी मिली तो भाई जैड़ो प्रेम होया करे। हाँ, हखरो लागी। हखरो लागी के मोटियो, अबे तो हगी सी गाँव रहा हूँ, हागे हरे रहा हूँ। हाँ। अब 200 रुपये रो नोट पकड़ायो के कोई अपने है ब्रेकफास्ट आरू कोई बिस्कुट नाश्तो लेन आओ। हाँ, वड़ा पाव ले। और 200 रुपया लेन उतरियो नीचो। हाँ। अन हेठे वो है, पै वाली अटैची होती ने। अरे। रुपया गादिया सोटे रे थैले में। खमा। अन हेठ है पाछा आया, नाश्तो बीजो करन हो गया। अरे। अब गाड़ी रवाने हो गई। हाँ। हमें सोटो संभाले, हेठों री अटैचियां बीजी सब कुछ संभाल दियो। खमा। पण रुपया बेटा हाथ लागा नहीं। लागा नहीं। हाँ। यूं करते करते गाड़ी ज्यों ही है पालनपुर आई। हाँ। दिन उगो। अरे। अन फट हेठे है जको रिपिया यूं के सा बीजी पीनी, दो बातों कीधी। हाँ। यूं करते करते गाड़ी है ज्यूं ही है आबू रोड पहुंची। अरे। अन हेठे 200 रुपयों रो नोट भळे निकाळ्यो। भळे दियो। के जा ऊपर स्टेशन माथे रबड़ी बढ़िया मिले आबू रोड माथे। आबू रोड री। हाँ, रबड़ी ने बीजी लेन आवो। गयो नीचे जड़े हेठे मूं थैले मूं रुपया काढ ने आप वाली एटीसी में घाल दिया। हमें धके थे जणो मारवाड़, पाली और जोधपुर। अरे। नीचे उतरिया न सोटो लारे लारे दौड़े। हाँ। हेठो के हेठो, के हाँ। ऊभा रो। ऊभा रो। हाँ। एक बात पूछनी। अरे। के काई? खमा। के हूँ सोर हूँ। हाँ। हेठे को तो मने काल ही ठा पड़ियो, ओपरी लागे थोड़ी आंखों, थे सोरटाई हो मने ठा है। अरे। तो के हेठो थोरे कने रुपया है, थे राख्या कटे? अरे। थे कटे हंभाळिया? के थोरा थैला हंभाळिया, थोरी एटीसी हंभाळी, तो ही रुपया तो मिलिया नी। मिलिया कोनी। हेठे के सब कुछ संभाळो लियो? के सब कुछ लियो। अरे। हेठे के थोरलो थैलो संभालियो तो? हाँ। तो मोरलो तो, मैं तो रात ही थोरले थैले में हाथ नूतो तो। अरे। तो मिनकों रा थैला संभाळे। हाँ। तो दृष्टांत रो भाव है, खुद रे खोळिये री खबर करनी पड़ी। पड़ी। तो ही भवसागर ऊं बेड़ी पार होई। गम है अमाळा, अगम उजवाळा, फेरे गुरु जी रा बाळा। अरे। अरे रणसा राम मस्त माळा में, जन्म मरण भव टाळा। टाळा। अरे संतों सतगुरु दीन दयाला। अरे। तन मन धन अर्पो गुरु आगे, कटे पाप जम जाला। संतों सतगुरु दीन दयाला। पीछे तक विराजी सभी भक्त एक बार बड़े प्रेम सूं जगत बोलो श्री गरीबनाथ जी महाराज की, बोल श्री उमापति महादेव की, श्री हिंगलाज मात की, बोल वस्ती नगर गांव खेड़े देवों की। अरे महाराज। तो के भळे। खमा। के केरी केरी नदियों बेवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। अरे। अरे पर नदियों रा केड़ा भरोसा, डूब मरोला न्याव सती। न्याव सती। राम जी रे नोम रा हाचा भरोसा, हरि जी रे नोम रा खरा खजोना। अरे। अन आयो अवसर भूलो मती। भूलो मत। अरे महाराज। क्योंकि पाणी रो कदी भरोसो करणो नी। अग्नि रो कदी भरोसो नी करणो। करणो नी। अरे। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नी करणा। करणा। अरे महाराज। और अरे। कि जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों में पगलो देजो मती। अरे। जिके रो है मुख्य आदमी वे घर रो, हाँ, हाँ। वो है पत बायरो वे, हाँ। पेट बायरो वे, अरे। उणे घरे भूले पोंतरे कदी पग धरणो नी। धरणो नी, क्योंकि है जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों पगलो देजो मती। अरे। अरे थारी मारी करतो सब जुग बीता, रावण सरीखा ई छत्रपति। छत्रपति। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा है खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर भूलो मती। आपे तो हाँ कहूँ। हाँ। रावण जैड़ा। अरे। गया जको मोरिया बोलिया ठा ई नी पड़ी। हाँ, डोंगड़ी बाकी है। अरे गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन कियो। हाँ। दरखत एक 10 डाल है, डाल में डाला 20। 20। और 100 शाखों में पसरियो पान फूल 40। अरे। पान फूल 40, 10 कोयलियां टहूका करे। खमा। और ज्योंरे कांटा है 320। 20। और तुलसी मुख से यूं भणे जको रो पागो बणियो न कोई ईस। ईस। अरे महाराज। तो खमा। गुरु गोरखनाथ जी महाराज के सतड़े री कुंसी धर्म रो है ताळो। ताळो। अन नुगरों रे हाथ में देजो मती। आ नुगरों रे काम री चीज है कोनी। अई सत री कुंसी धर्म रो ताळो, नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण जति गोरख बोले, गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर चूको मती। राम। मुंडे एक बार राम रो नाम निकले ने। हाँ। अब राम राम, हम लोग कहे राम राम। अरे। कितनी बार हुए? दो बार आपे बोलिया, दो बार हम लोग बोलिया। हाँ। र अक्षर है वर्णमाला रो जको 27वों अक्षर है। खमा। लारे आ री मात्रा लागे। हाँ। 2 नंबर माथे, 27 2 कितना होया? अरे, 29। 29। और म अक्षर है वर्णमाला रो जको 25वों अक्षर है। अरे। 25 अन 29 कितना हुआ? 54। 54। अन 54 रा डबल करो कितना हुआ? अरे, 108। 108 मणियों री माला वे। हाँ। मुंडे दो बार नाम निकले, एक माला अपनी पाके। अरे। राम राम, हम लोई बोली राम राम। खमा। इतनी राम जी रे नाम में ताकत। अरे। सतड़े कुंसी धर्म रो ताळो, नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण जति गोरख बोले, गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना, अन आयोड़ो अवसर चूको मती। फिर लिखियो, कैसी शशि बिन रैण, कैसो है भौण बिन पगड़ो। अरे। अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। शशि कहवे चंद्रमा ने। खमा। रात्रि वक्त वे तारों रे बीच में चंद्रमा नी वे तो रात शोभा दे कोनी। दे कोनी। और भौण के हूरजी ने। अरे। ऐंदी भौं में जाऊन हूरजी उदय नी वे, हाँ। तो आपणे रस्ते री जानकारी वे नी। और बाप हूँ कदी बैर नी करणो। और भाइयों कदी दोंतिया नी करणा। भाई भाई आपस में कदी झगड़ो नी करणो। हाँ। अन भाई रो है माल, भाई रो हक। अरे। आपणे रे पक्ष में लेन आपणे टाबरों रो भलो को सावो नी। हाँ। तो वा औलाद बिगड़े। अरे। कदी नी। हाँ। कि चोंच कटाऊं पपैया थारी, ऊपर भरा दूं लूण। लूण। अरे पीवजी म्हारा मैं हूँ पीवजी री, थूं केवण आळो कुण? कुण? अरे पपैया, पियाजी री वाणी मती बोल। जे कोई सुणेला पियाजी री प्यारी, देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया, तू पियाजी री वाणी मती बोल। पिया नाम परमात्मा रो है। अरे। ईश्वर रो है। खमा। भगवान रो है। अरे। और पतिव्रता स्त्री वे, पतिव्रता लुगाई वे, उणरे लिए पिया नाम है आपरे घरे धरे। अरे। पतिव्रता वे तो। खमा। नहीं तो भाई ये कोई कमठे माथूं घिरे आवे, हाँज रो लुगाई के हूँ तो, थे जाओ जण थोला सती हो। हैं? थे जाओ जण सती हो। ठीक। उणे के जाओ जणो, पहला ही के ना, थे जाओ जणो। जाओ जणो। कई दिन जीवण तो दे। हाँ, जन्म लियो, उणरो टिकट कटणो ही दे। हाँ। एक दिन भाई रो टिकट कट गयो, गांव रा होया भेळा। अरे। लुगाई ने कह्यो, रोज थारे घरे धणी रो माथो खावती के थे जाओ जणो सती हो, थे जाओ जणो सती हो, ले हमें मौको आयो रो। आयो रो। मैं हम बोझ करो। हाँ। जेड़े थू ही है, हनोन कर, ताजा कपड़ा पहन, सती होणा रू तैयार हो जा। तैयार हो जा। वा के हमें तो असला जी हो, जेठ रो महीनो, मोर तावड़े इयां घणी बळे। बळे है। इयां रे लारे थे कोई बीजी ने सती कर दो, हियाळे में कोई जाई न उणरे लारे हूँ सती हो जाऊं। ठीक। हमें आ कोई पणबड़ी थोड़ी है। अरे। सतियों तो देखे हुई है, धन बलिया। सीता कुंता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। नार। हैं, सीता कुंता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। अरे। अरे तारा दे मंडोवरी, ऐसा तो सती संसार। संसार। उण सतियों ने धन बलियारी। हाँ। जामदक ऋषि आ जिको री अर्धांगना। अरे। सती रेणुका। खमा। और रेणुका पाणी ने जावता जणो कोई मटकी, तंबेड़ो, घड़ो लेन को जावता। अरे। पाणी लेन आवता काण में? कपड़े में। ओढ़ने में। हाँ। पाणी री पोठ बांध लेन आवता। एक दिन ये पाणी भरवा गया और उण पाणी में मूस रो बाल आयो। वो मूस रो बाल हाथाळी में लेन सराहना करी, हाँ। प्रशंसा करी, उपमा। उपमा करी कि एड़ो कुण मर्द है जेके रे एड़ो मूस रो बाल। बाल है। आप विचार करो, पराये मर्द रे मूस रे बाल री प्रशंसा करतो ही उण पोटकी में पाणी री है गांठड़ी बंधी कोनी उण कपड़े में। अरे। क्योंकि लिखियो भी है खमा। कि तुलसी राम नाम में रती न हाले खोट। खोट। हैं, तुलसी राम नाम में रती न हाले खोट। अरे। अरे बाल सरायो रेणका, जदे पाणी री बंधी कोनी। पोठ। पोठ। अरे वाह। अते जेके सतियों हुई है, उन्हें धन बलियारी। खमा। कोई देखा देखी है, जोग साजे, देखा देखी साजे जोग, मरे नहीं तो आवे होले होना रोग। रोग। अरे, अरे वाह। नहीं, एक भाई गयो कोई शहर री मेले, जेड़े मेले में। हाँ। ये देखो, मणियारी ने कई दुकानों लागोड़ी है। अरे। बारे कोई 2.5 बाई 3 रो कास पड़ियो। पड़ियो हो। भाई मों देखियो ने आपरो सेहरो दीठो। अरे। देखियो से कास तो होई जेड़ो सेहरो बताई। हाँ। इने कह रहे अपने जेड़ो जेड़ो। हाँ, आदमी। सेम। हाँ। उण दुकानदार ने पूछी ने कितना रुपया? के 400। के झाल 500। हाँ, पूरा। और कास लेन गयो घरे। अरे। ले जानो अपने गुदड़ा राखण वालो बक्सो है ने। हाँ, मंजू। मंजू। हाँ। उणे मोय मेल दियो के बारे जाऊं एक हूँ दो बता। बता है। अन लेन जाऊं जेड़े वो 250 तो। छो पड़ियो। अब कास है उण मंजू मेल ने आडो ताळो लगा दियो। अरे। अब बारू कटे घरे आवे ने हांज रो एक चक्कर लगावे उण मंजू रे। हाँ। आवे ने एक चक्कर लगावे मंजू रे। अरे। यूं करतो करतो असला थी 10 एक दिन निकलिया। हाँ। लुगाई विचार की रे, मारा घरा धणी बारू घरे आवे। हाँ। एक चक्कर इन बक्से रे क्यों लगावे? हाँ, रोज रोज आप रोज रोज है काई? हाँ। आ गी कोई पकड़ ले जान ताळो तोड़ दियो। अरे। तोड़ियो ने वो बक्से रो आडो खोलियो ने। हाँ। मों कास दीठो, मारी धर्म बहन रे कदी कास दीठोड़ो नी। उन्हें नी दीठोड़ो। उन्हें आपरो सेहरो मों दियो, ओ, तो बीजी लुगाई लायो। एलो। अने अठे राखे बक्से रे मों। हाँ, मने काम करावे। हाँ, मारे माथे। अरे। हमें घरो धणी आयो ने पछे लड़ाई मोटी तो इण भोंत री। अरे। जेड़े डोकरी हुता 95 वरा माजी। ठीक। ए बेटा बींदणी सोरे हूँ लड़े क्यों है? हाँ, क्यों दोतिया करे? क्यों वे? ओ बारू आयो धंधे माथू, तू क्यों दोतिया करे? हाँ, कायो एड़ो। कायो एड़ो। हाँ। के थारे बेटे हकरो काम कियो तने ठा है? हाँ। के कहूँ कियो? के मारे माथे होक लायो, बीजी लुगाई लायो। लाई परी। उणे डोकरी के बेटा कदे लायो? लायो तो धूड़ बळी सो लायो, पण लायो कदे? हाँ, मारे तो पगे ही को मारे तो पगे ही को लगाई। हाँ। हमें वा कास लेन दौड़ी डोकरी ने बतायो। अरे दो। तो मारी धर्म बहन बाई रे उन्हें कास दीठोड़ो नहीं। अरे। उन्हें आपरो सेहरो देखियो। हाँ। कास तो वे जेड़ो सेहरो बतावे। बताई। के बेटा लायो तो धूड़ बळी सो लायो। लायो, पण लायो तो यो पसा मॉडल क्यों लायो? हाँ। ओ खर्च। हाँ, गंगा जी दोयां ने ले जाई कोण पेला। अरे। तो मीराबाई कहवे, अरे। कहवे पपैया पियाजी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी, देवेला पोंखड़ी मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। पिया थारा शब्द सुहावणा पीवजी मिला दे आज। आज। थारा शब्द सुहावणा पीवजी मिला दे आज। अरे। और सोच मढ़ा दूं थारे सोवणी, तू है सिर रो ताज। ताज। अरे पपैया पियाजी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी, देवेला पोंखड़ी मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। कि तू बोले जो तो बहुत बढ़िया बोले। हाँ, सुहावणो। सुहावणो बोले, थारी सोच सोने हूँ मढ़ाऊं मैं और मारो सिर रो ताज करन राखूं। अरे। क्यों कि पल पल घड़ी घड़ी तू भगवान री मने याद दिलावे। दिलावे है। पिया जी नी पत्तियां लिखूं, तू पंछी ले जाए। जाए। ऐ पिया जी नी पत्तियां लिखूं, तू पंछी ले जाए। अरे। जिन दिस मारा पीव जी बसे, वोने कहजे थोरी वरेणी धोन नहीं खाय। खाय। पपैया पिया जी री वाणी मती बोल। जे कोई सुणी पिया जी री प्यारी, देवेला पोंखड़ियां मरोड़। अरे। अरे पपैया पिया जी री वाणी मती बोल। कई काढ कळेजो आगे धरूं, तू पंछी ले जाए। जाए। ऐ काढ कळेजो आगे धरूं, तू पंछी ले जाए। अरे। जिन दिस मारा पीव जी वसे, वे देखे तू खाए। खाए। अरे पपैया पिया जी री वाणी मती बोल। जे कोई सुणी पिया जी री प्यारी, देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया तू पिया जी री वाणी मती बोल। मीरा व्याकुल भई वरे में, पिया पिया करे है पुकार। पुकार। मीराबाई। अरे। नागौर जिले में मेड़ता है। खमा। जठे दूदे जी मेड़तिया री पोतरी। अरे। और मीराबाई चित्तौड़ री महाराणी बणी। खमा। और मीरा जन्मी मेड़ते, परणा दी चित्तौड़। तौड़। राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। मौड़। अरे सकल सृष्टि सिरमौड़, जगत में सारे जाणी। अरे। आगे भई अनेक, कई बायों कई राणी। राणी। और ज्यारी रीत सगराम के है बैकुंठों ठौड़। ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते, वां परणा दी चित्तौड़। भक्तमाल में मीराबाई केड़ा हुआ। अरे। जेके है भगवान कृष्ण, भगवान द्वारकाधीश री मूर्ति में समा गया। खमा। मीरों री कठी समाधि नहीं है। अरे। मीरों भगवान री साक्षात मूर्ति में समाया। हाँ। एड़ा कुछ संत हुआ जेके उनरी आज ही समाधि नहीं है। हाँ। दक्षिणी भारत में है रामकृष्ण परमहंस महाराज हुआ। अरे। जेके स्वामी विवेकानंद जी महाराज रा गुरु हा। अरे। जेके माँ जगदम्बा रा पुजारी हा। खमा। माँ कालका री पूजा करता। हाँ। और माँ जगदम्बा री मूर्ति में समा गया, उनरी कठी समाधि नहीं। अरे। और महाराष्ट्र में संत हुआ तुकाराम जी महाराज। खमा। वे ही भगवान री मूर्ति में समाया। एड़ा कई संत हुआ। अरे। तो महात्मा के धन बलियारी उन संतों ने। हाँ। मीराबाई के, मीरा व्याकुल भई है वरे में, पीव पीव करे है पुकार। पुकार। अरे बेगा मिलो मारा अंतर्यामी, थोरे बिना रह्यो नहीं जाय। जाय। अरे पपैया पिया जी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पिया जी री प्यारी, देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया तू पिया जी री वाणी मती बोल। संत सपूत ने तू बड़ा, संत सपूत ने तू बड़ा, ज्यारो एक ज भाव। तारे पण बोड़े नहीं तो तार्या ऊपर भाव। जय हो। संत सती र सुलक्षणा। अरे। ज्यारे आडो न हळकी बात। बात। एड़ो सु मोड़ा मती मिलो, जावे स्वर्गां रो साथ। साथ। एड़ो सु मोड़ा मती मिलो, वो जावे है स्वर्गां रो साथ। साथ। जय हो। संत मुक्ति रा पोळिया। अरे। और उनसे कीजे प्यार। प्यार। साबी वांरे हाथ में। जय हो। खोले मोक्ष द्वार। द्वार। पीव जी बसत है परभूमि में। ये सित मन धरे नहीं धीर। ए पीव जी बसत जय हो। परभूमि में, परभूमि चित मन धरे नहीं धीर। ए वरे लगाई पाय गया प्यालो। वरे लगाई पाय गया प्यालो। पाय गया प्यालो। गया कलेजो चीर पपैया। गया कलेजो चीर पपैया, चीर पपैया। पीऊ, पीऊ पीऊ, पीऊ पीऊ बोल म्हारा बीर। क्योंकि लिख्यो, भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाय। जाय। है भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाय। अरे। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखळ जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। खमा। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भांगे, बीजे नहीं भागे। अरे। अन भाई भाई तो हमेशा ही प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। न्यू के दो हगा भाई। अरे। अति प्रेम। हाँ, घणो। हाँ, घणो प्रेम। अरे। दो ही भाई मोटा होया, दोयों रो हो गयो ब्याव। अरे, शादी। हाँ, शादी। हाँ। हमें लुगाई रे आपस में असला जी बणे नहीं। हाँ। देराणी जेठाणी। खमा। एक बीजो मुंडो देखणो नहीं चावे। खमा। हमें लुगाई नहीं बणे, कहूँ इलाज करो? न्यारा हो जाओ। ओ ही इलाज है। हाँ। बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। खमा। दो ही भाई हो गया न्यारा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नहीं चावे। खमा। जरे मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करन आया गिनायत। हाँ। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थारे भाई नैनकी आपणे घरे पग पड़वा दियो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। गैली मारे भाई ने लावण री बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। खमा। हमें गैलकी ने हमजावे कि भाइयों भाइयों तो प्रेम हो। अरे। यो कहणो पड़े। हाँ। मेहमानों ने रोटियों जीमाण मोटोड़ो भाई कियो, रात रो नैनके भाई रे घरे। घरे। देखे थार भाभी री एड़ी आदत। हाँ। थार भाभी रो एड़ो ओंगो। हाँ। थार भाभी रो एड़ो हबाव। अरे। तो थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो घाके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा परे। हाँ। सुबह बेगो आजे। आजे रो। सूरज किरण काढ़ी ने मेहमान बीच में बैठो हथायों करे। अरे। अन मोटोड़े भाई री लुगाई ने असला जी ठा पड़ियो। हाँ। लुगाई आपरे टाबर ने बुलायो। खमा। जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। के कहता ने कीकर आवे ने कीकर आयो आपणे घरे? हाँ। के गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आयो तो सो बैठो। अरे। के सो बैठो। हाँ। पण आंगणे रोटियों रो हेलो करो मेहमानों। हाँ। जणो भेळो अठे पग नहीं जाणो चाहिए। अरे। के गैली के टाण कोई रोटियां जीमे। खमा। हमें मेहमानों ने असला जी रोटियों रो हेलो कियो। अरे। नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट, फटाफट भाईसणों रा हाथ धुवाड़े। हाँ, खाता खाता। अन अठूं लुगाई री नजर पड़ी। अरे। थे कहता ने थोरो भाई नहीं आवे ने ओ आंगणे आयो। आयो रो। के गैली आयो तो सो आयो, आयो तो देखे आपों रे मेहमानों रा हाथ धुवाड़े। आपों रे? आपों रे। हाँ। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीरका ही वे। हाँ। पण हूँ गैलकी ने हमजावे कीकर। खमा। के आपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े तो के सो धुवाड़तो। अरे। पण देखो मेहमानों रे भेळो थाळी माथे भेळो जीमने नहीं बेणो सही। हाँ। अन परो बैठो मारे बाप सोगन धोबू पर धूड़ नाख दे थाळी में। अरे। के गैली के टाण कोई जीमे। खमा। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। हाँ। थारे मेहमानों भेळो बेन कहूँ लूंदो हल्लो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे, घी घातणो मारे हाथ में। नईड़ में सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो हुए, उणो घी घाते। अरे। मेहमान आई थाळी माथे गऊं री रोटियों। हाँ। देसी खोंड। अरे। मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात न आयो भाई री थाळी कने। अरे। मों जोयो न लुगाई ए डोळा काढ़े, आड़ंग में पड़ छिड़ी कीकर काढ़े। हाँ। एने के मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कन पतल कियो। हाँ। आकड़ खादी। अरे। पड़ते ही थाळी माथे बाड़ियो आप कर दी ऊंधो। ऊंधो। घी भरीजी थाळी कोनों माथे सिले न घी जावे मूंग में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती। No tension. होच मती कर। हाँ। ए हगड़ा सो सोबड़ी तपासो तड़को देवणो काम कोरे। हाँ। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो कहूँ, घी ढोलियो तो मूंगों रे मोई। ए हगड़ा सो सोबड़ी। हाँ। तो भाई भाई तो हमेशा ही प्रेम राखणो। राखणो। क्योंकि एड़ो मौको पाछो घड़ी घड़ी मनुष्य जन्म नहीं मिले। हाँ। इन वास्ते। अरे। कि कैसो बाप सूं बैर, कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बैताल नाग ने छेड़ी, ए पूंछ पटक पाछा फिरे। अरे। अरे बैताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख। अरे।